नमस्कार। त्रिक्खे सोआल च अज्ज तुं'दा परतियै मता मता स्वागत ऐ। दर्शको, अज्जै दे अंक च तुं'दी मलाटी करोआगे इक बड़े गै मशहूर हिंदी ते डोगरी दे लखारी, नाटककार बी हैन ते कन्नै बतौर कलाकार, अभिनेता ऐ। मते सारे नाटकें च, रंगमंच उप्पर कम्म कीता ऐ ते कन्नै टैलीविजन आस्तै बी कम्म कीते दा ऐ। पवन खजूरिया। खजूरिया साहब, तुं'दा प्रोग्राम च मता मता स्वागत ऐ। में चाहगा जे सभनें शा पैह्लें तुस दर्शकें गी अपने बारे च संक्षेप च किश आपूं गै दस्सो। रवि, तुं'दा मता मता धन्नवाद। मेरा जन्म जम्मू च होआ। शुरू थमां गै मेरे पिता जी ने मी संस्कृत दे अध्ययन लेई राश्ट्री संस्कृत संस्थान न्यू दिल्ली दे कैंपस, जेह्ड़ा इस बेल्लै कोट भलवाल चला करदा ऐ, ओह्दे च दाखला दोआया। प्राइमरी क्लासें थमां गै में संस्कृत दा अध्ययन कीता। और मेरे पिता जी इक प्रमुख समाजिक कार्यकर्ता हे, पंडित श्री छज्जू राम खजूरिया। उ'नें समाजिक हितें लेई काफी संघर्ष कीता ते काफी सारी संस्थाएं दे निर्माण च उं'दा योगदान रेहा। ते उं'दे थमां गै प्रेरित होइयै में केईं समाजिक संस्थाएं कन्नै जुड़े दा आं, साहित्यक संस्थाएं कन्नै जुड़े दा आं। हिंदी साहित्य मंडल दा में इस बेल्लै साहित्य सचिव आं। हिंदी साहित्य मंडल इस बेल्लै अपनी हीरक जयंती, अपना 75मां साल मना करदा ऐ। इस सिलसिले च अस लगभग 15 कार्यक्रम करी चुके दे आं। में 1992 च अपना दूआ नाटक लिखेआ डोगरी च, बावा अम्बो, जिसी अकादमी थमां चार पुरस्कार प्राप्त होए। जम्मू च में दावा नेईं करदा, लेकिन सब तों पैह्लें में नशाखोरी पर मि'यें क्हानी चुक्की, जिम्मेवार कौन नांऽ दा इक नाटक लिखेआ। फिर इक नाटक कृष्णा हाजर हो लिखेआ, और इक ट्रांसलेशन बी कीता उरुभंगम। ते व्यंग दे क्षेत्र च थोह्ड़ा बहुत अपनी दखल रक्खना, और हास्य दे कवि दे रूप च बी थोह्ड़ा थोह्ड़ा जानेआ जन्ना। हालांकि तुसें बक्खरी बक्खरी विधाएं च लिखेआ ऐ, लेकिन व्यंग च तुसें काफी कम्म कीता ऐ। केह् वजह ऐ कि डोगरी च व्यंग बड़े घट्ट लखोए? इस आस्तै कोई अलग किस्म दा रुझान चाहिदा ऐ राइटर गी, जां स्टडी चाहिदी ऐ, जां माहौल ऐसा होंदा ऐ, जां फ्ही जम्मू च व्यंग दी एक्सैप्टेबिलिटी घट्ट ऐ? तुं'दा इस बारे च केह् गलाना ऐ? राजू जी, जि'यां तुसें पुच्छेआ कि व्यंग च कि'यां ओह्दे लेई लिखेआ जाई सकदा ऐ, व्यंग दे समाज दी कोई बी चलदे फिरदे कोई विसंगति लब्भै, कोई डिस्क्रिमिनेशन लब्भै जां कोई भेदभाव होंदा लब्भै, व्यंग कुसै बी चीज़ा पर लिखेआ जाई सकदा ऐ। तुस उसी अपने नजरिये कन्नै कि'यां पेश करदे ओ? व्यंग जेह्ड़ा ऐ इक अविधा दा मसला नेईं ऐ। व्यंग गल्ल गी, जि'यां आखदे ना, आखनी कुसै गी ते सझानी कुसै गी, आखनी धिऊ गी ते सझाना नूंहां गी, इ'यां गै इक व्यंग दा मसला में समझना। और गल्ल कीती तुसें कि जम्मू च व्यंग दी जेह्ड़ी स्वीकारोक्ति जेह्ड़ी घट्ट ऐ, ऐसा नेईं ऐ। व्यंग च बड़े बड़े अच्छे नांऽ न, जि'यां साढ़े छत्रपाल होर हे, हून रांझा ऐ, बड़े लोक मुड़े लिखा दे न, उधमपुर दे बी केईं लखारी लिखा दे न, लेकिन ओह् कविता दा माध्यम ऐ। विजय शर्मा होर कठुए दे लिखा दे न, लेकिन ओह् कविता दे माध्यम कन्नै व्यंग गी पेश करा दे न। में बी कविता दे हास्य दे रूप च कविता दे माध्यम कन्नै व्यंग गी पेश करना, लेकिन मेरा ज्यादा रुझान जेह्ड़ा ओह् गद्य विधा आह्ले पास्सै ऐ, प्रोज आह्ले पास्सै ऐ। ते में लोकें गी इ'यै, जम्मू दे अपने लखारियें गी आखङ कि व्यंग गी ज्यादा लिखो, इसी लिखना कोई इन्ना मुश्कल निं ऐ। और एह्दी स्वीकारोक्ति जेह्ड़ी ऐ जम्मू च बड़ी ज्यादा ऐ, लिखने आह्ले लोक काफी अग्गें आवा दे न, मेरा ऐसा मन्नना ऐ। पवन जी, तुस रंगमंच कन्नै बी बड़े एक्टिवली जुड़े दे रेह् ओ। रंगमंच आस्तै तुसें नाटक बी लिखे न। काफी साल पैह्लें तुसें इक नाटक लिखेआ हा, ट्रांसलेशन कीती ही, उरुभंगम। भास दे संस्कृत दे नाटक गी तुसें डोगरी च ट्रांसलेट कीता ही। में इक सवाल इत्थै पुच्छना चाहगा जे तुसें ते चलो संस्कृत दा नालेज ऐ, तुसें एक्चुअल नाटक गी ट्रांसलेट कीता डोगरी च, मन्नी लेआ, लेकिन केई नाटककार इत्थै ऐसे बी हैन जेह्ड़े कि दम भरदे न कि उ'नें अंग्रेजी थमां सिद्धे डोगरी च ट्रांसलेशन करी ओड़ी, जां फ्ही बंगला थमां डोगरी च ट्रांसलेशन करी ओड़ी, राजस्थानी थमां, तेलुगु थमां, पंजाबी थमां, विदाउट नोइंग the actual language, सिद्धे ट्रांसलेशन करी ओड़ी अपनी मातृभाशा च। क्या एह् पासिबल ऐ? क्या कोई ऐसा जरिया ऐ कि तुस एक्चुअल लैंग्वेज गी जानदे निं हो ते सिद्धे अपनी भाशा च नाटक गी ट्रांसलेट करी ओड़ो? जां फ्ही एह् नाटककार जेह्ड़े न, उ'नें राइटरें गी क्रेडिट निं देना चांह्दे जि'नें हिंदी च उं'दी ट्रांसलेशन कीती दी होऐ ते इ'नें हिंदी थमां डोगरी च ट्रांसलेशन कीती दी होऐ। में इत्थै डोगरी दी गल्ल निं करदा, मतलब इत्थै सारे रीजनल जेह्ड़े नाटककार न, बक्खरी बक्खरी लैंग्वेजेस दे, जेल्लै ओह् ट्रांसलेशन करदे न ते किश इ'यै किश दिक्खने गी थ्होंदा ऐ। तुं'दा इस बारे च केह् गलाना ऐ? राजू जी, जि'यां तुसें सवाल पुच्छेआ ऐ कि में उरुभंगम च ट्रांसलेशन कीता, उरुभंगम मेरा जिम्मेवार कौन ते बाबा अम्बो दे नाटक लिखने दे बाद दा ट्रांसलेशन ऐ। एह् में 91 च कीता हा। मुश्ताक काक दे वास्तै, उं'दे लेई में ट्रांसलेशन कीता हा एमेच्योर थिएटर ग्रुप दे। एमेच्योर थिएटर ग्रुप दे आखने पर में एह्दा ट्रांसलेशन कीता। मुश्ताक काक ने इ'नें इसदा मंचन बी कीता और एह् मंचन जेह्ड़ा ऐ काफी सफल बी रेहा। लेकिन मेरी कुछ अपनियां घर दियां परिस्थितियां ऐसियां रेहियां कि में इसी छपवाई निं सकेआ। लेकिन जि'यां तुसें सवाल कीता ऐ कि किश लोक एह्दा दूई भाशा दा ज्ञान नेईं बी रखदे होई दावा करदे न कि असें इसी मूल थमां ट्रांसलेशन कीता, ओह्दा अनुवाद कीता ऐ। राजू जी, में संस्कृत च डाक्टरेट होने दे बावजूद बी में दावा निं करदा कि में संस्कृत में पूरी जानना, क्योंकि संस्कृत इक ऐसी अथाह भाशा ऐ, ऐसी गूढ़ भाशा ऐ, ओह्दा ज्ञान जेह्ड़ा ऐ इस जन्म च निं पूरा हासल होंदा। लेकिन जि'यां दिक्खने च आया कि पिच्छें कुसै इक शख्स ने उरुभंगम दा ट्रांसलेशन कीता और दावा कीता कि में इसी मूल संस्कृत थमां चुक्कियै ट्रांसलेशन कीता ऐ। में इस दावे गी बिल्कुल झूठा मन्नना। जेह्ड़े लोक इस किस्म दा दावा करदे न, दूई भाशाएं थमां डायरैक्ट आखदे न कि असें ओह् ट्रांसलेशन कीता, ओह् लोक बिल्कुल झूठ बोलदे न। की जे उ'नेंगी दूई भाशा दा, अगर उस भाशा दा, मातृ भाशा दा ज्ञान गै निं ऐ, ओह्दी मूल गै निं पता ऐ, ते ओह् कि'यां दावा करदे न कि में ओह्दा ट्रांसलेशन कीता? उरुभंगम दा ट्रांसलेशन जेल्लै में कीता, में बड़े लोकें गी आखेआ, जेल्लै ओह्दा ट्रांसलेशन कोई आदमी लेइयै सामनै आया, में आखेआ, "भाई, इस किस्म दा इक अनाचार होआ ऐ, एह् दिक्खो कि कोई बंदे ने मेरा ट्रांसलेशन जेह्ड़ा ऐ, ओह् चुक्कियै हूबहू जेह्ड़ा ऐ, उसी बिच होर चीजां ओह्दे च पाइयै, ठूसियै ते ट्रांसलेशन पेश करी दित्ता ऐ।" ते कुछ लोकें मेरा इस आखने उप्पर ध्यान नेईं दित्ता, लेकिन हून में उस एमेच्योर थिएटर ग्रुप कन्नै होए दा पूरा पत्राचार जेह्ड़ा में हून तुप्पी लेआ ऐ ते उस शख्स गी में आखी दिन्ना कि जि'यां उस शख्स ने कुसै होर इक वरिष्ठ लेखक थमां पैह्लें बी माफी मंगी दी ऐ, हून ओह् दूई बारी माफी मंगने थमां त्यार र'वै। राजू जी, तुसें पता होना चाहिदा कि आखदे, "काव्य चौरा प्रभूनि भवंती।" काव्य चोर बड़े गुणी लोक होंदे न। एह् साहित्यक चोर जेह्ड़े न, एह् समाज गी बड़ा नुकसान पहुंचांदे न, एह् अपनी भाशा गी नुकसान पहुंचांदे न, और इ'नें लोकें थमां बचने दी बड़ी भारी लोड़ ऐ। जे अगर तुसें लोकें एह्दा जां नोटिस निं लेआ, ते एह् तुसें लोक नुकसान पहुंचांदे रौह्ङन, एह् अपनी चोरी थमां बाज निं औङन, इं'दा उत्साह बढ़दा रौह्ग। में ते आखना कि किश लोक कोई ऐसा सरिस्ता करन, कोई ऐसा रजिस्टर्ड संस्था, आइडिया, विचार जेह्ड़ा ऐ, रजिस्टर करने दा इक माध्यम बनाया जा कि कुसै व्यक्ति दा कोई आइडिया जां लेखी तत्व जेह्ड़ा ऐ, उत्थै रजिस्टर्ड होई जा, ताकि उसगी कोई दूआ बंदा चुराई निं सकै। भाशा दी गल्ल कीती जा तां जम्मू च संस्था बथेरियां, भामें डोगरी दियां होन जां हिंदी दियां, लेकिन प्रचार प्रसार कोई खास लभदा निं ऐ। अगर तुस बड़ी ईमानदारी कन्नै सोचो कि इ'नें संस्थाएं दा जेह्ड़ा कम्म होना चाहिदा हा भाशा दे प्रति पूरी ईमानदारी कन्नै, मेरे ख्याल च ओह् असेंगी लभदा निं ऐ। तुस केह् समझदे कि एह् बक्खरी-बक्खरी संस्थाएं दी जेह्ड़ी खींचातानी ऐ, एह् क्या भाशा आस्तै चंगी गल्ल ऐ, जां फ्ही इ'नें संस्थाएं रली मिलियै कम्म करना चाहिदा ऐ भाशा दे उत्थान लेई, जेह्दे आस्तै कि इ'नेंगी बनाया बी गेआ ऐ, जेह्ड़ा इं'दे के मकसद बी ऐ? तुं'दा केह् ख्याल? जि'यां तुसें आखेआ कि संस्था जेह्ड़ियां जम्मू च बथ्हेरियां न, हिंदी दियां, डोगरी दियां, होर बी केईं भाशाएं च कम्म करने आह्ली संस्था न। संस्थाएं दा निर्माण गै इस वास्तै कीता जंदा ऐ कि ओह् भाशाएं दा मता थमां मता प्रचार प्रसार करन, लोकें गी ओह्दी जानकारी देन, अपने अपने प्रोग्राम्स गी लेइयै अग्गें आन, नमें नमें लोक, लखारी लोक अग्गें औन। संस्थाएं दा इक एह् उद्देश्य होंदा ऐ। रेही गल्ल कि संस्थाएं च जेह्ड़ी ओह् तनो-तनी ऐ आपूं बिच्च, लेकिन मेरा मन्नना ऐसा नेईं ऐ, संस्थाएं च कोई तनो-तनी निं ऐ। लेकिन हां, संस्था जे अगर इक दूए कन्नै मिलियै कम्म निं करन ते भाशाएं दे प्रचार प्रसार पर असर पौंदा ऐ। जि'यां हिंदी दी संस्था, डोगरी दी संस्था, जे आपूं बिच्चें मिली जुलियै कम्म करन, क्योंकि इक मातरी भाशा ते इक दूई भाशा, जेह्ड़ी इक थर्ड लैंग्वेज ते इक मातरी भाशा, दोऐ मिलियै कम्म करन ते भाशाएं दा मता मता प्रचार प्रसार होंदा ऐ। लेकिन संस्थाएं दा निर्माण जेह्ड़ा उस बेल्लै बड़ा प्रभावत होंदा ऐ, जेल्लै संस्थाएं दे लोक आपूं बिच्चें तनो-तनी च रौह्न, इक संस्था जेह्ड़ी दूई संस्था गी पसंद नेईं करै, हालांकि इक्कै भाशा दी दोऐ संस्था न ओह्। लेकिन ऐसा बी नेईं ऐ। हून नमीं नमीं जेह्ड़ा मीडिया नमां आया ऐ, व्हाट्सएप आया, फेसबुक आया, इंस्टाग्राम आया, ट्विटर आया, केईं प्रकार दे माध्यम जेह्ड़े आए न मीडिया च, ओह्दे कन्नै केह् होआ कि जेह्ड़ी नमीं नमीं संस्था बनियां न, नमें नमें लोक अग्गें आवा करदे न, ओह् मता कम्म करा दे न, में ऐसा मन्नना ना। जि'यां कठुए दियां मती संस्था कम्म करा दियां न, उधमपुरा दी मेरी मित्तर मंडली बड़ी शैल कम्म करा दी ऐ, कलमकार इक ग्रुप नमां बने दा, बड़ा शैल कम्म करा दा ऐ। रियासी दी कोई संस्था बड़ी कम्म करा दी, जम्मू दी संस्था ते है गै न, इक मेन स्ट्रीम दी संस्था न, एह् कम्म करा दे ते करा दियां न। लेकिन रेही संस्थाएं दे उप्पर होल्ड रक्खने दी, जि'यां तुसें गल्ल कीती ऐ, राजू जी, तुसें पता ऐ कि हून में तुं'दे कोला केह् छप्पी छपैल गल्ल ऐ कि संस्थाएं दा होल्ड म्हेशा उ'नें लोकें कोल गै रेहा ऐ जिं'दे कोल कोई इक विशेश योग्यता होंदी ऐ। बाकी लोक ते लोक जेह्ड़े न, ओह् कार्यकर्ता गै खुआंदे न, भाएं ओह् उं'दे कोला भाएं घट्ट पढ़े दे होन, भाएं ओह् मते पढ़े दे होन। कार्यकर्ता म्हेशा कार्यकर्ता गै रौंह्दा ऐ। ओह् अपनी लगन कन्नै भाशा दी सेवा करदा ऐ ते इसदे कन्नै गै भाशा अग्गें बधदी ऐ। रेही संस्था च जेह्ड़े लोकें दा खास इक प्रभुत्व होंदा ऐ, ओह् उं'दा प्रभुत्व सदा रेहा ऐ ते बने दा रौह्ग। इ'यां मन्नेआ जंदा जे साहित्यकार होई गे, कलाकार होई गे, बड़ी इंटलैक्चुअल क्लास ऐ। एक्सपैक्ट कीता जंदा ऐ जे लोकें आस्तै इक आदर्श साबत होङन। लेकिन सारे जानदे चंगी चाल्ली, तुस बी वाकिफ ओ, साहित्यकारें च, कलाकारें च पॉलिटिक्स बड़ी ज़्यादा होंदी ऐ। भाएं पॉलिटिक्स इनाम देने दी होऐ, इनाम लैने दी होऐ, जां फ्ही संस्थाएं उप्पर होल्ड दी गल्ल होऐ, इस आस्तै बड़ी गै गठजोड़ जेहा चलदा ऐ। तुं'दा इस बारे च केह् गलाना ऐ? राजू जी, जि'यां तुसें आखेआ कि साहित्यकार, लेखक, कलाकार एह् समाज गी राह् दस्सने आह्ले होंदे न, ओह्दे पैरोकार होंदे न। लेकिन जि'यां गल्ल रेही कलाकारें च राजनीति दी, इनाम बगैरा देने दी, में समझना कि इ'नें चीजें थमां कलाकार गी, इक लेखक गी दूर गै रौह्ना चाहिदा। क्योंकि कलाकार, साहित्यकार जेह्ड़ा ऐ, आखदे न साहित्यक जेह्ड़ा समाज दा दर्पण होंदा ऐ। और साहित्यकार अगर समाज दा दर्पण तां गै बनी सकदा ऐ जे ओह् अच्छा साहित्यक लिखग। अगर अच्छा साहित्य निं लिखेआ जा ते समाज गी शीशा दस्सने आह्ला कौन होग? इस बास्तै लेखक गी ते कलाकारें गी कुसै बी राजनीति थमां, गुटबंदी थमां दूर रौह्ना चाहिदा, तां गै ओह् समाज दे सच्चे राह् दस्सने आह्ले बननगे। में समझना कि जि'यां गल्ल कीती कि जि'यां तुसें आखेआ कि प्राइज देने, पुरस्कार देने च बी राजनीति कीती जंदी ऐ। हां, हर जगह कुसै ना कुसै दा कोई फेवरिज्म करने आह्ला लोक होंदे न, ओह् जरूर करदे न। एह् अज्जा थमां निं चला दा, सदियें थमां चला दा ऐ। और जद तक एह् लोक, पक्षपात करने आह्ले लोक जेह्ड़े संस्थाएं च जां समाज च बैठे दे रौह्ङन, ओह्दे कन्नै कलाकार बी प्रभावत होग, साहित्यकार बी प्रभावत होग, लेखक बी प्रभावत होग, इक पेंटर बी प्रभावत होग। सारे लोकें पर एह्दा असर पौंदा ऐ। और इ'नें लोकें गी चाहिदा कि कलाकार जेह्ड़ा ऐ, उं'दी राजनीति दा उं'दे पर असर नेईं पवै कलाकारें उप्पर। इस बास्तै इ'नें लोकें निष्पक्ष होइयै निर्णय करना चाहिदा, ताकि समाज गी स्हेई राह् दस्सी जा सकै। जम्मू च पाठक वर्ग दी बड़ी कमी ऐ। कोई बी लैंग्वेज होऐ, हिंदी होऐ, डोगरी होऐ, कताबां ते छपदी रौंह्दियां न। कताबां लोक लैंदे बी हैन, कंपलीमेंटरी लोक दिंदे बी हैन, ते लोक जेह्ड़े कताबां लैंदे न, अपनी अलमारी च रक्खी ओड़दे, पढ़दे नेईं। इस दे बारे च दस्सो, ते कन्नै गै तुस नौजवान राइटरें गी केह् सलाह देगेओ कि किस किस्म दे साहित्य दी रचना करनी चाहिदी ऐ? कुसै बंदिशें च लिखना चाहिदा ऐ जां फ्ही अपने आप गी बिल्कुल आजाद छोड़ियै लिखना चाहिदा ऐ? अच्छा लिखने आस्तै क्या पढ़ना बड़ा जरूरी ऐ? क्या ज्यादा पढ़ने कन्नै कुसै होर दी राइटिंग दा अपने उप्पर प्रभाव ते निं पौंदा? तुस इस बारे च केह् आखगे? रजनी, जेह्ड़ा बंदा कताब छापदा ना, ओह्दे लेई इक ओह् उत्सव होंदा, ध्यार होंदा। बड़ी मैह्नत लगदी ऐ इक कताब छापने च। ते में उं'दे लोकें अग्गें एह् बड़ी विनती करङ, भई जेह्ड़ा आदमी तुसेंगी प्यार कन्नै, आदर कन्नै, कंपलीमेंटरी तुसेंगी इक कताब दिंदा ऐ, उसी भाई केह् नां अपनी अलमारी दी शोभा निं बढ़ाओ, उसी कम से कम पढ़ो, दिक्खो, ओह्दा नजरिया दिक्खो, विचार कन्नै परिचित होवो कि ओह् लेखक, कवि आखना केह् चांह्दा ऐ। राजू जी, में ते तुं'दियां त्रैवै कताबां पढ़ी दियां जे, तुं'दा अद्ध मझाटै क्हानी संग्रैह् बी पढ़े दा, ते खोदल बी, ते होर पिच्छें काव्य संग्रैह् आया हा हिंदी च निशब्द। में त्रौनें मेरी नजरें चा गुजरी दी न, में तुं'दे ओह्दे द्रिश्टी रक्खी, बड़े अच्छियां तुं'दियां त्रैवै कताबां हियां। में पाठक वर्ग गी, जेह्ड़ा पाठक वर्ग घट्ट ऐ, में उ'नें लोकें गी आखङ, भाई, मते थमां मता मातरी भाशा दा प्रचार तां गै होई सकदा ऐ जे तुस कुसै दी दित्ती दी कताब जेह्ड़ी सिरे मुंढे थमां अखीर तक पढ़ो। जे तां गै तुं'दे बच्चें च तुं'दी भाशा दा प्रचार प्रसार होग। एह् मत आखो कि डोगरी अठमें शेड्यूल च आई गेई ते अठमें शेड्यूल च आई गेई ते तुसें ओह् जेह्ड़े अठमें शेड्यूल दी जेह्ड़ी गल्ल ऐ ना, ओह् सिर्फ नाम कराम लैने आह्ली गल्ल ऐ। जि'यां तुसें पैह्लें इक सोआल कीता, उस सोआला दा परता इस थुआढ़े सोआला च बी, इस जवाब इस सोआला च बी आवा दा ऐ। ओह् जेह्ड़ा अठमें शेड्यूल, जे तुसें अगर जमीनी स्तर पर कम्म निं कीता ते ओह् अठमां शेड्यूल होवै भाएं 15वां होवै, ते तुसें ओह् थुआढ़ा कोई भला होने आह्ला निं ऐ। जे तुस मातरी भाशा कन्नै स्हेई ओह्दा प्रचार प्रसार करना चांह्दे ओ, ते अपने बच्चें गी बी डोगरी भाशा चा प्रचार प्रसार करना सखाओ, उ'नेंगी डोगरी कताबां पढ़ना सखाओ, तां गै मातरी भाशा दा जैदा कोला जैदा भला होग, मेरा एह् आखना। रेही नमें लखारियें दी गल्ल, नमें लखारी बड़ा अच्छा लिखा दे। ओह् भाई साढ़े कोला बड़ी अग्गें चली गेदे न। हून काव्य लिखने आह्ले च हून सुजीत कुमार घोष, रेखा ठाकुर, बाबू भट्टी, नमें नमें लोक, ऐसे ऐसे लोकें दे नांऽ अग्गें आवा दे न। रांझा, एह् लोक जेह्ड़े काव्य लिखा दे न, इं'दा केह् मकाबला ऐ? में इ'नें लोकें गी जां जेह्ड़े होर इं'दे बाद आने आह्ले लोकें गी आखङ, भाई, ऐसा गै लिखो जेह्ड़ा लोकें कन्नै जुड़दा होऐ, संवेदनशीलता जेह्दे च होऐ। तुस जन कवि बनियै उब्भरो। में इ'यै कामना करना। तुं'दा मता मता धन्नवाद। त्रिक्खे सोआल दा अज्जै दा अंक खत्म करने दी हून देओ इजाजत। अगले अंक च तुं'दी मलाटी करोआगे कुसै होर शख्सियत कन्नै। तां तकर नमस्कार।